पटीदार हमार ट्रक लहला पूजनवो करा लहला, लेकिन पूजनवा में हमहू का को नहीं आए पूछला कि तू चलबा। मने मन तो सरऊ हमरे बड़ा जलन होत बा। ट्रक ला के सरवा गांव भर में रोला बना देल बा। अब हम करी त का करी, हमरो बड़ा टेंशन होए लगल कुछ बा। तो सातिर दिमाग लगावे के पड़ी, ऐसी काम नहीं चली। सातिर दिमाग यह बा कि रोडवा पर के 1 बिघावा बेच के धीरे से 2 ठू ट्रक निकलवाई। उनकर 1 ठी बा, हमार 2 ठू। हमार रोला बनले बा, अगर हमार रोला दबावे खरतीन ओको और लहना त हमार जोन बचल कुचल जमीनिया बा ओके बेच के 4 ठू और निकलवा। चली तब 1 बिघावा बेची 2 ठू ले आई, फिर देखल जाई।